चाचा, तुम लुगाइयों से परेशान हो? हाँ। तुम्हारी बात भी नहीं मानत बे? हाओ। तो एक काम करो, लेटिन के मटका में मिर्चें डार दे। वाह कह दई। बहू की नहीं कही है, ठीक है? काय रे कही है? हमारी बहू है, हमसे उन्हें कही है। ज्यादा लानत न धरा। अरे खड़ी न रहो रे, चल ले। चलो ले, पानी ले आ रहे हम, तुम्हें भी ले आ रहे हैं। हाओ, पानी ले आ रहे, पानी ले आ रहे। अरे राम। ए तनु बहू, पानी ले आजे। दुनिया बदल जाए मनो इस दाऊ को जो डायलॉग न बदले है। कहूँ से भी आओ, बहू पानी ले आइयो। पता नहीं ऐसे जड़कारे में कैसी प्यास लग रही। ढोर तक पानी में चौंड डुबोबो नहीं चाह रहे मनो जो दाऊ, इसको तो एक गिलास पानी चाने ही है। ए घर में सबरे अपनी अपनी मस्ती में मस्त हैं, सबरे ठलुआ फिर रहे, बस हम ही हैं जौन को न दिन में चैन आए, न रात में नींद, और जब देखो जब जो ले आन दू, बो ले आन दू, पानी ले आन दू। क्या होगा बेटा, काय को मुँह चला रही? मोई बस सा चला रहे, और अगर ओई में दिक्कत हो रही तो कह दो फिर, वो भी न चले हैं। अरे बेटा, तोरो मों तो जित्तो चलाने उत्तो चला। हम तो बस ऐसे कह रहे हैं कि औरत को मों जितनो शांत रहवे और खुशी मन से काम करे, तो घर में उतनी ही ज्यादा शांति रहे। अब तू खुद ऐसे अंदाज लगा ले बेटा, तू दिन रात मों चलात रहे, सो देख अपने घर में को जाने का का भाव आत रहे। ऐसे कह रहा बेटा कि अच्छे शांत मन से काम करो और खुश रहो। रहन दो दाऊ, हमें कौन है आपके ज्ञान की आवश्यकता? घर में कौन लोटा तक ने उठाए और हमें ज्ञान दो जा रहो कि ऐसो करने, ऊसो करने, शांति मन से काम करने। ये घर के आदमों की तो आवाज ऐसे हमें चिढ़ छूटन लगी है। अरे दाऊ, बहुत ठंड पड़ रही। कौंद रहो तो पड़ रहो। ठंड में अगर एक कप चाय मिल जाए तो मजा आ जाए। काय तनु, एक कप चाय बना दीजो। और एक कप हमें मिल जाए, कहती है। दो बना दीजो। बहुत जाड़ो है। अदरक की कह दे, अदरक डाल दी। तनक सो अदरक और डाल दीजो। काय रे? हाँ? हम मिस्टर इंडिया की घड़ी पहरे? अरे पूछ रहे हैं कि घड़ी पहरे हैं का? ले देख भी ले। नहीं तो। तो तोय दिखा नहीं रहे का हम? दिखा रहे। तो फिर तूने हमारी चाय की काय नहीं कही? तुम सही चाय पियत। इतने दिन से का बड़े दाऊ दन्नो पी रहो तो? हैं? जाड़ो परो है, आदमी चाय न पी है? तनु, एक काम करो, तीन कप बना दीजो। अब का है, बड़े दाऊ मान है तो है न। बड़ो विचित्र आदमी है रे, तू मजा से ले रहो, हैं? वो तो प्राणी वैसे ही कुदरत को सताव है। जड़कारो कैसे कटत रड़ुओं को हम जानत हैं। अपने तो हो गए। वैसे छोटे भाई तुम हो स्वर्गवासी। का? जिंदा है यार? नहीं, नहीं तो जिंदा हो, लेकिन जिंदा होने के बावजूद तुम स्वर्गवासी हो गए। स्वर्गवासी? हाँ। कैसे? भाई, जिस मनुष्य की औरत ओकी हर बात मानत है, ओको जीते जी स्वर्ग की प्राप्ति हो जात है। और तुम्हें हो चुकी है भाई। हमसे पूछो, नरक में सड़ रहे हम, बाहर डरियो ते बिछौना में। अपन का है भाई, टसन दई रेत है, अपन का है सुन के नहीं चले। और का है तुम कहीं लुगया भी नहीं जाने। ए देव पुरुष, उते जाओ देखो, 1 घंटा हो गओ, चाय नहीं आई अबे तक। अरे ये तो बनई गई हुज्जे बड़े दाऊ, अबहीं देखत, लुगाई आए हमारी, हम सुन के नहीं रेत। ए, चाय बन गई। ए भाई, ए, बचा ले। क्या हो गओ? ज्यादा ही नचनिया बनवे को शौक हो रहो है, सो कह दे, स्टेज लगवाए दे रहे। हम 1 घंटा से उते चाय खों बैठे और तू इते माइकल जैक्सन बन रही। सो घर में हमई अकेले नहीं हैं, सब खों चाय, सब खों रोटी, सब खों पानी, हमई अकेले देवे। नहीं तो तूने कर है तो का पड़ोसन खों लो ले आए, बा के कर है। काय? घर में और जने नहीं हैं, मर गए का? अरे बड़ी है तो का काम न कर है? सब खों बना बना के हमई खुआए, उनखों, उनकी खसम खों, और वो तुम्हारो पड़ा सो दाऊ। सबरे दावा हमई रिजी खों बंधे हैं। कोनो की करे करे नहीं कट रही, तो कोनो की परे परे कट रही। कहने है सो सीधी सीधी हमई से कह दे, ढार पेर के वो लालजू को काए सुना रही? अब का हम अपने आदमी से दो बातें भी नहीं कर सकत? दो का चार करो, मनो हमारे बारे में नहीं। जब आदमी करम ही ऐसे कर रहे हैं तो हमारे आदमी को सुनाने ही पर है। करम? करम की कै सगाई तूने? करम को कौन हम दूसरो आ राखे? देखो दीदी, अच्छे से बतियाओ, काए से ने तो जे रखवे रखावे वाले करम हमारे घरे होत हैं और ने हमोरे ई बारे में बातचीत करत। नहीं तो बिन्ना, ऐसो हमने का कर दओ जो तू चिल्लिया चिल्लिया सब हो बता रही? बई तो बात है, बई बात है कि तुम करत ही तो हो नहीं है कछु। करत होती तो कहने न पड़ती। अच्छा, वाह रे वाह, देख रहे लालजू, मतलब पूरा तो काम जइया करत है, म्यारी को मूड़ा तो जई साधे है, काय? अकेले म्यारी को मूड़ा साधे से कछु नहीं होत, घर में और भी 17 काम रहत हैं। खैर छोड़ो, तुमने कबहूँ करे होए जब तो तुम जानो। अकेली दिन भर नांदिया सी नाय डोली, माय डोली, हो गओ काम। जौन दिना से आए हैं, सुख से बैठ सोई नहीं पाए। दिन भर रोटी थोपत रहो, रोटी थोप थोप के हाथ देखो हमारे बर गए। सो अकेली रोटी या थोपत तू, वो भी चार जनों की। गोबर पानी करबे तोरी मताई आत। देखो दीदी, मताई तक न जज्जो, ना तर अबे तो हम कछु नहीं कह रहे, ना हम बोल के भी जानत हैं और खोल के भी जानत हैं। का? ज्यादा हो रही है तोरी। मताई ने अगर गुण सिखाए होते तो आज जा नौबत नहीं आती। तुम्हारी मताई ने तो इतने अच्छे संस्कार दए हैं कि जहाँ एक बार महारानी कमरा में घुसी, फिर वे जबई बाहर निकर हैं जब उनको खुद खावे की इच्छा जागृत हुई है। ऊके बीच चाहे देवर बुला ले, चाहे जेठ बुला ले और चाहे खुद को खसम, बा ने निकर बाहर। देख, तू ज्यादा बोल रही है, अगर हमारा भेजा सटक गओ तो? तो का कर लेओ? ए? सब कछु तो मैं अकेली करके नहीं जानत, हम कोई जानत। तो फिर तू आज बताई दे कि तू का का करके जानत, हम भी देख ही ले रहे आज। बोलो बजरंग बली की जय। हर हर महादेव। अरे नहीं, अरे, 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 अरे नहीं। अरे बंद करो यार तुम्हारे लुगाई युद्ध। बिल्कुल ही रणभूमि मचा ली घर के लाने। का हो गओ तुम्हें एकदम से, काय उखाऊ हो गई? आज हम इन सब को इनकी औकात दिखाई के रहे हैं। भाई तक की खबर नहीं करवा दई तो की छोड़ो हमें। अब तो छोड़ दे। अरे का हो गओ? अरे देख नहीं रहे तुम, बा हमें हमारी औकात याद दिला रही, भाईनों की बता रही है। काम पे हो बता रही हमें, जौन दिन हम बराबर कर ले हो सो हग दे हो। अकेली चौका चूल्हो करवे में छाती पट रही इनकी। पूछो इससे, जब नहीं दिखात इसको, जब हम तसलों से गोबर फेंकत, ड्रमों से पानी भरत है, जब का इसकी फूट जात? मोरी नोइया फूट गई, तू हो गई अंधरू, तोय नोई दिखात के हम दिन भर करत हैं पानी, झाड़ू, पोछा, कपड़ा, बर्तन, चूल्हो, चौको सब तो हम करत, और तोरे आदमी से पूछ ले, का रे बता। बताओ भाई साहब, आपको बार बार चाय बना के को देत? देख ले रे, देख ले, का कह दई उने, का कुआ लई, चुल्लू भर पानी में डूब के मर जा। काय रे कूरे कह दई, मों लो ढाकत नहीं है, कछु इज्जत नहीं रह गई अब घर में। बा कह दई। बहू की नहीं कही है, ठीक है? काय रे कही है? हमारी बहू है, हमसे उने कही है। ज्यादा लानत न धरा। और कह दई सो कह दई, हल्की है। हल्की, हल्की, हल्की। जई तो सुन रहे जिंदगी भर से। जई हल्की सूजी कबे तलवार बन गई, पतो चली तुम्हें? मनो जा अगर तलवार है तो हम भी बंदूक आए। आज बताई रहे। हाओ, आ जाओ, हमने साड़ियाँ नहीं पहन रखी। शांत हो जा देवी। ए, डरा गई, डरा गई, डरा गई। ओए, ओए, अबे तो देखो इतनी बड़ी बड़ी बातें कर रही थी, अब तो डराई गई। ओए, ओए, बा घुस गई अंदर, बा घुस गई। हल्की सी घटान, बा डरा के घुस गई अंदर। ए, डरा गई, डरा गई। अब आ बाहर, कर हमसे बात। देख रहे, देख रहे का कह रही? तुम्हारे पीछे बस सुन रहे, न तर अबे तक तो दारी को हम कत्ल कर देते। देख रहे, समझा ले अब। बे कह रही कि हम कत्ल कर दें, बे सिर्फ कह रही, हमाओ सन को सो हम कराई दें। अरे यार, भाभी आए, बड़ी है तुमसे, समझेंगे। समझे ही समझे में पूरी जिंदगी या निकरी जा रही, और हम तो समझ रहे, मनो बे हमें समझ रही नौकरानी और खुद को महारानी। अरे बिन्ना सो तुम बन जाओ महारानी। अरे चुप तो हो जा यार। अरे कैसे चुप रहो? चुप रहवे में जिंदगी बीत गई। जे भूले ने इनके आदमी की चड्डी तक धोई है हमने। अरे धोई है तो मानत सोई है हमारो आदमी, हमसे ज्यादा तुम्हारी बात मानत। हमें तो कबहूँ कबहूँ शक होन लगत कि कहूँ कछु चक्कर तो नहीं चल रहा हो। इत्ते आओ, इत्ते आओ, इत्ते खड़ी हो। एक बाप से पैदा भई हूँ तो अब बताओ का कही तूने? का कही हमने? और जो कछु कही सो सही तो कही। देख रहे, मोड़ी मोड़ा सो पालो है लालजू को, और जा का कह रही कि चक्कर। अरे कह दई तो कह दई, कह देन दे। अरे ऐसे कैसे कह लेन दे? आज के बाद अगर हमारे और लालजू के खिलाफ अपशब्द निकाले ना, तो जो तुम्हारी मुंह में जबान है, जब पटा के माय फेंक दें। देखो मैडम, जबान निकारवे को अगर इतना ही शौक है, तो अपनी निकाल लो और अपने घर वारे की। अगर हमारी तरफ उंगली उठाई, तो तुम्हारी जुबान के संगे संगे जब बत्ती भी निकार के फेंक दें। का रे, का मचो घर में? हैं? बताओ, हमें खेत से भगने परो यार। ओ काय भाई, काय लड़वा रहे अपनी लुगाओं को? रोक नहीं पा रहे। अरे तो बड़े दाऊ, दो लुगाओं के बीच में बोलबो दुनिया की सबसे बड़ी मूर्खताई है, तुम का जानत नहीं है। अरे तो पूरो मोहल्ला देख रहा हो, बदनामी अच्छी है? मूर्खताई, सबसे बड़ी मूर्खताई तो करी है तुमरो ने ब्याह करके। चलो जाओ बेटा, जाओ। लड़ाई भिड़ाई कर रही, अच्छा नहीं लगता है, पूरा मोहल्ला देख रहा, पूरा बदनामी हो रही। अब दाऊ, चाहे पुरा देखे, चाहे मोहल्ला, आज फैसला तो हो ही के रहे है। अब सिर्फ तुम और देखो कि हम का कर रहे। हाओ, अब जो कछु तू चाह रही, वही हम चाह रहे। होई जान दे अब फैसला। काय दाऊ, अब का करइया है यार जी हो रहे? चाचा, तुम लुगाइयों से परेशान हो? हाँ। तुम्हारी बात भी नहीं मानत बे। हाओ। तो एक काम करो, लेटिन के मटका में मिर्च डार दे। उसड़ा के। तो जो हतो 13वां पार्ट, आपकी लाने कैसो लगो, मजा आओ? अच्छा, पिछलो पार्ट जो ने देखो तो उनकी लाने तो बहुत ही मजा आओ हुई हो। अगर आपने नहीं देखो तो स्क्रीन पे चल रहे हो तो टच करो, जाके देखो। और मजा आओ ना तो कमेंट जरूर करो, कमेंट करके जरूर बताओ। अगर आपने पार्ट देखो है तो आपने अबे तक पूरे पार्ट देख लए ना तो कमेंट करो कि 13वां पार्ट हमने देख चुके। 13 की कमेंट आ जाए तो हम समझ जाए कि हाँ आपने 13 ही पार्ट देख लए। तो भैया मिल रहे अपन 14वें पार्ट में, जब तक के लाने करो इंतजार। और फिर देखत हैं हम जौनो कार्तिक के लाने।